मज़मून फिज़िक्स क्लास ॾहों बाब 14 सबक 6 कूलम जो क़ाइदो कूलम्स लॉ। अस्सलाम वालेकुम प्यारा ॿारो, सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार आउं आहियां सनाउल्लाह महर। हिन वीडियो में जेको असां अॼु मौज़ू पढ़ंदासीं उहो आहे कूलम जो क़ाइदो यानी कूलम्स लॉ। प्यारा ॿारो, हिन मौज़ूअ खे शुरू करण खां पहिरीं असीं हिन मौज़ूअ जा सिख्या जा मक़सद पढ़ंदासीं ऐं सिख्या जे मक़सद जी पहिरीं पॉइंट में चवे थो अंडरस्टैंड कूलम्स लॉ टू डिस्क्राइब द फोर्स बिटवीन 2 पॉइंट चार्जिस, यानी कूलम जे क़ाइदे खे सम्झणु जेको ॿ नुक़्ती चार्जिन जे विच में ज़ोर खे बयानु करे थो। ॿी पॉइंट में चवे थो एनालाइज़ हाउ डिस्टेंस एंड चार्ज अफेक्ट फोर्स बिटवीन पार्टिकल्स। चवे थो त चार्ज ऐं मुफ़ासिले जी तब्दीलीअ सां ज़ोर ते थींदड़ असर जो जाइज़ो वठणु। वाई वी स्टडी दिस, हीअ असां छो था पढ़ूं? इन जे लाइ चवे थो वी स्टडी कूलम्स लॉ टू अंडरस्टैंड हाउ इलेक्ट्रिक चार्जिस push or pull each other. It helps us learn about electric force, electric fields and how charges behave in atoms and circuits. चवे थो त असां ही कानून उन करे पढ़ूं था त जीअं चार्जिन जे विच में कशिश या धिकण जे अमल खे सम्झी सघूं। ही कानून बरक़ी क़ुवत, बरक़ी मैदान ऐं सर्किटनि में चार्जिन जे रवैये खे सम्झण में मदद करे थो। प्यारा ॿारो, हींअर असीं पंहिंजे टॉपिक जी तरफ़ हलूं था जेको आहे कूलम्स लॉ। अगरि जेकॾहिं असां कूलम्स जी ॻाल्हि कंदासीं प्यारा ॿारो, त कूलम्स जेको लफ़्ज़ आहे उहो जेको आहे त फ्रेंच साइंटिस्ट जे नाले मां वरितो वियो आहे, जेको हुयो फ्रेंच साइंटिस्ट चार्ल्स कूलम। ऐं हिन जो जेको पीरियड रहियो आहे उहो रहियो आहे 1736 खां 1806 ताईं। अगरि हिन जी असां ॻाल्हि कयूं त इन जे लाइ चयो वञे थो त इन 1785 he established the fundamental law of electric force between two stationary charged particles. चवे थो त 1785 में हिन ॿिनि मुतहरिक चार्ज थींदड़ ज़रड़नि जे विच में बरक़ी क़ुवत जो बुनियादी कानून क़ाइमु कयो। यानी ॿ जेके चार्जिस आहिनि उन जे विच में जेको आहे त इलेक्ट्रिकल फोर्स जे बुनियाद ते हिन हिकिड़ो कानून ॾिनो त ॿ जेके चार्जिस आहिनि उन्हनि में इलेक्ट्रिकल जेको फोर्स आहे उहो केतिरो आहे या उन ते जेको आहे त कहिड़ो इफेक्ट अचे थो। ठीकु आहे। सो प्यारा ॿारो, हिन जे लॉ खे सम्झण खां पहिरीं असीं ॿ पॉइंट सम्झण जी कोशिशि कंदासीं। हिकिड़ी पॉइंट आहे त असां वटि जेको आहे पॉइंट चार्जिस छा हूंदियूं आहिनि। पॉइंट चार्जिस लाइ चयो वञे थो द चार्जिस वेयर साइज आर वेरी स्मॉल एज कंपेयर टू द डिस्टेंस बिटवीन देम। चवे थो त अहिड़ियूं चार्जूं जिन जी जसामत पाण में मौजूदु फ़ासिले जी भेट में तमामु नंढी हुजे, यानी तमामु नंढड़ियूं चार्जिस। ठीकु आहे। उन खां पोइ ॿी जेका पॉइंट आहे उहा आहे वरी टेस्ट चार्जिस। असां वटि ॿिनि क़िस्मनि जूं चार्जिस आहिनि, हिकिड़ियूं आहिनि असां वटि पॉइंट चार्जिस, ॿियूं आहिनि टेस्ट चार्जिस। हाणे टेस्ट चार्जिस छा हूंदियूं आहिनि? उन जे लाइ चवे थो अ टेस्ट चार्ज इज अ स्मॉल पॉजिटिव चार्ज used to detect or measure the electric field in a region of space without disturbing the field itself. चवे थो त टेस्ट चार्ज अहिड़ी नंढड़ी वाधू चार्ज हूंदी आहे जेका बरक़ी मैदान खे जाचण या मापण लाइ इस्तेमालु कई वेंदी आहे ऐं पाण उन मैदान ते को ख़ासि असर न विझंदी आहे। तो प्यारा ॿारो, ही ॿई चार्जिस जेके आहिनि उहे अलॻि अलॻि चार्जिस आहिनि। ठीकु आहे। हाणे हिन ॿिन्ही चार्जिस में डिफरेंस छा आहे उहो जीअं त तव्हां हिते स्क्रीन ते ॾिसी सघो था त ही कुझु जेको आहे त मेन डिफरेंसिस आहिनि इन ॿिन्ही चार्जिस जे विच में। ठीकु आहे। तव्हां जेको आहे त हिन वीडियो खे हिते स्टॉप करे इहे पॉइंटियूं तव्हां लिखी सघो था, नोट करे सघो था। हाणे उमेद तव्हांखे सम्झ में अची वेंदो त टेस्ट चार्ज छा आहे ऐं पॉइंट चार्ज छा हूंदी आहे। तो प्यारा ॿारो, हींअर असीं हलूं था वरी कूलम्स लॉ जी स्टेटमेंट जी तरफ़। हिते मां हिन स्टेटमेंट खे टिनि कलरनि में जेको आहे त हाईलाइट कयो आहे। पहिरीं जेका पॉइंट आहे प्यारा ॿारो, इन में चवे थो द फोर्स ऑफ अट्रैक्शन और रिपल्शन बिटवीन टू पॉइंट चार्जिस। जीअं त असां पढ़ी आया आहियूं प्यारा ॿारो त जेकॾहिं असां वटि ॿ चार्जिस मौजूदु आहिनि पोइ उहे असां जूं हिकु जहिड़ियूं आहिनि जेकॾहिं त हू छा कंदियूं, हिक ॿिए खे रिपेल कंदियूं। अगरि जेकॾहिं अपोज़िट चार्जिस आहिनि त उहे पाण में अट्रैक्ट कंदियूं। ठीकु आहे।
पर जेकॾहिं के बि ॿ चार्जिस पाण में रिपेल करनि थियूं या अट्रैक्ट करनि थियूं त उहे हिक ॿिए ते फोर्स ज़रूरु लॻाईंदियूं, अट्रैक्ट करण वक़्तु बि ऐं रिपेल करण वक़्तु बि, हिक ॿिए खे धिकण वक़्तु बि ऐं हिक ॿिए खे छिकण वक़्तु बि। उन खां बाद में ॿी पॉइंट में चवे थो इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द प्रोडक्ट ऑफ द मैग्नीट्यूड ऑफ द चार्जिस। चवे थो उहे जेके चार्जिस आहिनि जेके हिक ॿिए खे रिपेल करनि थियूं या अट्रैक्ट करनि थियूं उहे डिपेंड करनि थियूं जेको आहे त पंहिंजे चार्जिस जे मिक़दार ते। त जेकॾहिं कंहिं चार्ज जो मिक़दार वधीक आहे त पोइ छा थींदो, उहा ॿी चार्ज ते फोर्स वधीक लॻाईंदी। अगरि जेकॾहिं उन चार्ज जो मिक़दार घटि आहे त उहा चार्ज ॿी चार्ज ते फोर्स घटि लॻाईंदी। यानी हिन चार्जिस जो जेको फोर्स ऑफ अट्रैक्शन आहे या रिपल्शन आहे उहो डायरेक्ट तालुक रखे थो उन चार्जिस जे मैग्नीट्यूड ते। जेतिरो चार्जिस जो मैग्नीट्यूड वधीक हूंदो ओतिरो हू हिक ॿिए ते फोर्स ऑफ अट्रैक्शन या फोर्स ऑफ रिपल्शन जेको आहे त वधीक लॻाईंदियूं। अगरि जेकॾहिं उन ॿिन्ही जे विच में मैग्नीट्यूड ऑफ चार्जिस घटि आहे त पोइ छा थींदो, फोर्स ऑफ अट्रैक्शन या फोर्स ऑफ रिपल्शन इहे ॿई हिक ॿिए ते घटि लॻाईंदियूं। ठीकु आहे प्यारा ॿारो। उन खां बाद में थर्ड पॉइंट में चवे थो एंड इनवर्सली प्रोपोर्शनल टू द स्क्वायर ऑफ द डिस्टेंस बिटवीन देम। चवे थो त हिन ॿिन्ही जो जेको फोर्स आहे जेको हिक ॿिए ते लॻाइनि थियूं यानी अट्रैक्शन वारो या रिपल्शन वारो, उहो वरी उबतो तालुक रखे थो, उनजी जेका निस्बत उबती आहे कंहिंसां आहे, उहा हिन ॿिन्ही चार्जिस जे मुफ़ासिले सां। हाणे जेकॾहिं असां हिन चार्जिस जे मुफ़ासिले जी ॻाल्हि कयूं प्यारा ॿारो त उहो चए थो त उहो उन मुफ़ासिलो जेको आहे उहो स्क्वायर हूंदो। ठीकु आहे। हाणे स्क्वायर कहिड़े नमूने सां ॾिसो त हीअ असां वटि हिकिड़ी चार्ज आहे, इन जो ही जेको आहे सेंटर आहे, सेंटर खां वठी हिन पॉइंट ताईं ही हिकिड़ो रेडियस थियो ऐं हिन चार्ज जो हिन सेंटर खां वठी हिन पॉइंट ताईं ही ॿियो जेको आहे त रेडियस थियो। इन ॿिन्ही खे जेकॾहिं असां मल्टीप्लाई कंदासीं त रेडियस 1 इंटू रेडियस 2 इज इक्वल टू रेडियस स्क्वायर थी वेंदो। ठीकु आहे। जेकॾहिं असांखे फोर्स वधाइणो आहे इन ॿिन्ही चार्जिस जे विच में त असांखे उन ॿिन्ही चार्जिस जे विच वारो जेको डिस्टेंस आहे उहो घटाइणो पवंदो स्क्वायर टाइम्स। ठीकु आहे। अगरि जेकॾहिं असांखे इन ॿिन्ही चार्जिस जे विच में फोर्स घटाइणो आहे त पोइ असांखे छा करणो पवंदो, इन ॿिन्ही चार्जिस जे विच वारो जेको डिस्टेंस आहे उहो असांखे जेको आहे त वधाइणो पवंदो। ठीकु आहे प्यारा ॿारो। हाणे जेकॾहिं असां इन स्टेटमेंट खे मैथमेटिकली लिखण जी कोशिशि कयूं त कीअं असां लिखंदासीं। इन में चवे थो त फोर्स जेको आहे उहो डायरेक्ट तालुक सां थो रखे चार्जिस सां। ठीकु आहे। हाणे हिकिड़ी असांजी चार्ज 1 आहे, ॿी असांजी चार्ज 2 आहे। ठीकु आहे। त जेतिरो चार्जिस जो मिक़दार वधीक हूंदो ओतिरो उन ॿिन्ही जे विच में फोर्स ऑफ अट्रैक्शन या फोर्स ऑफ रिपल्शन वधीक हूंदो। ठीकु आहे। उन खां बाद में ॿी असां स्टेटमेंट पढ़ीसीं, उन में असां चयोसीं त जेको फोर्स आहे उहो इनवर्सली प्रोपोर्शनल आहे कंहिंसां, स्क्वायर ऑफ द डिस्टेंस। ठीकु आहे। त यानी जेकॾहिं असां फोर्स वधाईंदासीं त डिस्टेंस असांजो घटिबो, जेकॾहिं असां फोर्स घटाईंदासीं त डिस्टेंस वधी वेंदो। ठीकु आहे। हाणे ही जेके आहिनि त असां वटि ॿ इक्वेशन्स अची वयूं। हिकिड़ी इक्वेशन नंबर 1 हीअ, हिनखे असां इक्वेशन नंबर 1 था चऊं ऐं हिनखे असां इक्वेशन नंबर 2 था चऊं। ठीकु आहे। हाणे इन ॿिन्ही खे पाण में असां कंबाइन था कयूं। हाणे जॾहिं इन ॿिन्ही खे पाण में असां कंबाइन कंदासीं त असां वटि हिकिड़ी हीअ जनरल इक्वेशन ठही वेंदी जेका ठहंदी असां वटि एफ इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द Q1 Q2 डिवाइड बाय आर स्क्वायर। ठीकु आहे। उन खां बाद में प्यारा ॿारो जीअं त असांखे ख़बर आहे त प्रोपोर्शनलिटी ख़तमु करे असां कोई न कोई टर्म हिकिड़ो कांस्टेंट ॾींदा आहियूं। ठीकु आहे। त हिते असां कांस्टेंट ॾींदासीं के। ठीकु आहे। त इहो असां वटि जेको टर्म ठही वेंदो बक़ाया उहो ठही वेंदो एफ इज इक्वल टू के Q1 Q2 अपॉन आर स्क्वायर। तो के छा आहे इनखे असां नेक्स्ट स्लाइड में डिस्कस कयूं था। वैल्यू ऑफ के छा आहे। के जे लाइ असां चऊं था के डिपेंड्स अपॉन द मीडियम बिटवीन 2 पॉइंट चार्जिस। चवे तो के छा आहे। के जेको आहे त इहो असांजो प्रोपोर्शनलिटी कांस्टेंट आहे। इन जो मक़सदु छा आहे, इहो कंहिं ते डिपेंड करे थो, इहो डिपेंड करे थो हिन ॿिनि पॉइंट चार्जिस जे विच वारो जेको मीडियम आहे उन ते। त ही जेके ॿ चार्जिस आहिनि प्यारा ॿारो, इन ॿिन्ही चार्जिस जे विच में कहिड़ो मीडियम आहे, कहिड़ी रुकावट आहे, उन ते डिपेंड करे थो। जेकॾहिं रुकावट असांजी सॉलिड हूंदी त ही ॿई चार्जिस पाण ते असर अंदाज़ न थी सघंदियूं। अगरि जेकॾहिं असां वटि मीडियम न आहे या हिकिड़ो स्मॉल मीडियम आहे, ठीकु आहे, हिकिड़ो सॉफ्ट मीडियम आहे, त हिन ॿिन्ही चार्जिस जो जेको फोर्स आहे उहो हिक ॿिए ते असर अंदाज़ थी सघे थो। अगरि हिन के जे वैल्यू जी ॻाल्हि कयूं प्यारा ॿारो त के जो जेको वैल्यू आहे उहो आहे 9 × 10⁹ न्यूटन मीटर स्क्वायर इंटू कूलम इनवर्स स्क्वायर। उन खां बाद में जेकॾहिं असां हिन मीडियम जी ॻाल्हि कयूं प्यारा ॿारो, ही जेको वैल्यू आहे उहो आहे हिन ॿिनि चार्जिस जे विच में जेको मीडियम असां खणूं था उहो खणूं था एयर। एयर जे बेसिस ते असां वटि के जो वैल्यू ही आहे। अगरि जेकॾहिं हिते असां मीडियम चेंज कंदासीं त असांजो ही के जो वैल्यू जेको आहे उहो चेंज थी सघे थो। अगरि जेकॾहिं असां के खे फर्दर ॾिसूं त के जो जेको
फार्मूलो आहे के जो जेको ओरिजिनल वैल्यू आहे असां इहो किथां कढियोसीं उहो असां वटि हिन फार्मूले मां मिलियो यानी के इज़ इक्वल टू 1/4 पाए एप्सिलॉन नॉट ठीकु आहे। हाणे हीअ जेका सिंबल आहे प्यारा ॿारो इनखे छा था चऊं हीअ ई वांगुरु हाणे इनखे चइबो आहे एप्सिलॉन नॉट ठीकु आहे। हीअ ग्रीक लैंग्वेज जी हिकिड़ी सिंबल आहे जीअं पाए थी वई जीअं लेमडा थी वई अहिड़े नमूने सां जेको आहे त हीअ बि असां वटि हिकिड़ो ग्रीक लेटर आहे जंहिंखे चइबो आहे एप्सिलॉन नॉट। हाणे इन जे बारे में चयो वञे थो इट इज़ आल्सो कॉल्ड परमिटिविटी ऑफ फ्री स्पेस। हाणे परमिटिविटी ऑफ फ्री स्पेस छा हूंदी आहे प्यारा ॿारो परमिटिविटी ऑफ फ्री स्पेस असां चऊं था हिन ॿिनि चार्जिस जे विच में जेका हीअ ख़ाली स्पेस आहे इनखे असां चऊं था परमिटिविटी ऑफ फ्री स्पेस ठीकु आहे। सो उन खां बाद में जेकॾहिं असां हिन एप्सिलॉन नॉट जी वैल्यू जी ॻाल्हि कयूं त उन जो जेको वैल्यू आहे प्यारा ॿारो उहो आहे असां वटि 8.85 इंटू 10⁻⁻12 कूलम स्क्वायर इंटू न्यूटन इनवर्स इंटू मीटर इनवर्स स्क्वायर या इन जो यूनिट हीअं बि असां लिखी सघूं था फराड पर मीटर। उन खां बाद में लास्टली हिकिड़ी पॉइंट असांखे नोट करण जी आहे जेका अक्सर MCQs में बि जेका त ॾिनी वेंदी आहे ठीकु आहे। उहा पॉइंट हीअ आहे त चवे थो कूलम्स लॉ इज़ एप्लीकेबल ओनली फॉर पॉइंट चार्जिस यानी कूलम्स जो कानून रुगो पॉइंट चार्जिस लाइ लागू थींदो टेस्ट चार्ज जे लाइ न। जीअं त ऑलरेडी असां डिस्कस करे आयासीं ॿ चार्जिस हिकिड़ी हुई असां वटि पॉइंट चार्ज ॿी हुई असां वटि टेस्ट चार्ज ठीकु आहे। पर हिते जेको असांजो कूलम्स लॉ आहे प्यारा ॿारो उहो ओनली एप्लीकेबल आहे सिर्फ़ु पॉइंट चार्जिस जे लाइ टेस्ट चार्जिस जे लाइ न आहे ठीकु आहे। अक्सर MCQs में जेको आहे सवाल ॾींदा आहिनि त कूलम्स लॉ जेको आहे उहो कहिड़ी चार्जिस जे लाइ एप्लीकेबल आहे पॉइंट चार्जिस या जेको आहे त माना टेस्ट चार्जिस ठीकु आहे। अगरि जेकॾहिं तव्हां वटि इन क़िस्म जो को सवाल अची थो वञे त तव्हां टिक कंदव पॉइंट चार्जिस खे। तो प्यारा ॿारो मूंखे उमेद आहे त तव्हांखे हीउ जेको लेक्चर आहे उहो सुठे नमूने सां सम्झ में अची वेंदो। तो हिन लेक्चर खे हिते असां ख़तमु था कयूं। इंशाअल्लाह नेक्स्ट लेक्चर में वरी असां नए टॉपिक सां गॾु मिलंदासीं। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।